नाज़रीन, हर साल जियां हिन भेरे बि आल पाकिस्तान बोज़दार शूटिंग बॉल टूर्नामेंट करायो वियो। 3 ॾींहंनि ताईं जारी रहंदड़ टूर्नामेंट जो इफ़्तिताह सेक्रेटरी स्पोर्ट्स सैयद इम्तियाज़ अली शाह कयो। रिपोर्ट करे रहियो आहे असद शाह। खिप्रो में हर साल जियां हिन साल बि 3 ॾींहं लाइ आल पाकिस्तान बोज़दार शूटिंग बॉल टूर्नामेंट रखियो वियो आहे। टूर्नामेंट में सिंध तोड़े पंजाब जे टीमुनि विच में रांदियुनि जा बहितरीन मुक़ाबला थींदा। टूर्नामेंट जो इफ़्तिताह सेक्रेटरी स्पोर्ट्स ऐं यूथ अफेयर सिंध सैयद इम्तियाज़ अली शाह कयो। जंहिं बैदि स्पोर्ट्स सेक्रेटरी सिंध सैयद इम्तियाज़ अली शाह डिग्री कॉलेज खिप्रो पिणु पहुतो, जिते बूटा पोखे वणकारी मुहिम जो आगाज़ पिणु कयो वियो। उन मौक़े ते खिप्रो जे शहर ने सियासी समाजी अॻुवाननि तोड़े सेक्रेटरी स्पोर्ट्स सिंध सैयद इम्तियाज़ अली शाह आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त हिते जेके असांजी सियासी क़यादतूं जेके हिते आहिनि उन्हनि जो फ़र्ज़ु बीठो थिए। ठीकु आहे, बाक़ी आउं हिते आयो आहियां, शयुनि खे ॾिसां पियो। मूंखे हिन खां अॻु में बि हिकिड़ी शइ रिक्वेस्ट में आई आहे, जिमखाना खिपरे जो बि हाल पूरो हुन ते बि मुंहिंजी नज़र आहे। शयूं काफ़ी आहिनि ऐं डिपेंड थो करे त असांखे सरकार केतिरो फंड्स ॾिए थी, त उन हिसाब सां पोइ असीं कुझु करे सघंदासीं। पर तॾहिं तकिड़ो कमु तॾहिं थींदो जॾहिं सियासी शयूं तरीक़े सां मथे ॻाल्हि पुॼाईंदियूं, त पोइ ॻाल्हि में तुरजान ईंदी आहे ऐं पोइ वरी तकिड़ा फंड्स बि थींदा आहिनि। साईं कॉलेज जो दौरो कयो आहे ऐं हिते हिकिड़ो ग्राउंड बि ॾिठो अथसि स्पोर्ट जे हवाले सां, जेको कॉलेज जे अॻियां आहे। ऐं साईं जे अचण खां पोइ स्पोर्ट डिपार्टमेंट बहितर कमु करे रहियो आहे। हैदराबाद क्लब खां वठी मुख़्तलिफ़ जेके खिलाड़ी माज़ूर थी विया या ॿियनि जायुनि ते जिते बि स्पोर्ट जी फैसिलिटी जी ज़रूरत आहे, उते साईं सभ खां अॻियां रहियो आहे। साईं पोएं साल बि शूटिंग वॉलीबॉल बोज़दार क्लब जी तरफ़ां थी, उन में बि साईं जो वॾो कंट्रीब्यूशन आहे। ग्राउंड ॾिठा आहिनि कुझु शहर में, साईं चयो त उनमें कोशिशि करे अवां कयूं ग्राउंड या कम्प्लेक्स वग़ैरह ऐं वठाए ॾींदुसि। अॼु असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे जो असांजे तहलके जो वाबस्तु आहे। असांजो दिल अज़ीज़ साईं इम्तियाज़ अली शाह जो असांजी तहलके सां वाबस्तु आहे। साईं जमाल शाह जो फर्ज़ंद सेक्रेटरी स्पोर्ट्स अॼु असां वटि असांजी डिग्री कॉलेज खिप्रो में चांहि पार्टी में शरीक थियो आहे। ऐं साईं खे रिक्वेस्ट कई अथऊं ग्राउंड जे लाइ। पूरे तालको खिप्रो में ऐं रांदियुनि जे हिसाब सां ग्राउंड आहे कोन, भरपूर उमेदु रखूं था, तवक़ो रखूं था ऐं असां ख़ुशी थींदी जो असांखे सिंध गवर्नमेंट खां हीउ ग्राउंड मिलंदो। खिप्रो में रांदियुनि जे हवाले सां इलाही रांदियुनि जी ग्राउंड जी खोट आहे, जंहिंमें काफ़ी जेके ॿार जेके मुख़्तलिफ़ शहरनि में वञनि था ऐं खिप्रो में अहिड़े ग्राउंड जी खोट आहे। असां उमेदु कयूं था त साईं जो हिते अचणु सुठो सणो साबित थींदो ऐं इंशाअल्लाह बहितरी जी उमेदु रखिजे थी त ईंदड़ जेका आहे वक़्त में खिप्रो में रांदियुनि जे हवाले सां सुठो मयारी ग्राउंड साईं ॾींदा। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त खिप्रो में जिते हर साल शूटिंग बॉल टूर्नामेंट लॻाया वञनि था, उते ॿिया बि रांदियुनि जा ग्राउंड ठाराए मुख़्तलिफ़ रांदियूं करायूं वञनि। कैमरामैन सज्जाद शरफ सां गॾु असद शाह, आवाज़ टीवी न्यूज़ खिप्रो।